तो येरे करता आपण यात, ये तांडेर माई, आपण तीन तांडेर माई। मार बेटा मुरलीर साऊंड जर रे तो भजन बोलू वाटच। वा, वा। हा, कती दुसरे साऊंड मा भजन बोलून केरी। का की हमार काकी या स्वर्गवास हेगीच, आपण शेज केरे चाल जावणूच। जाणोच नी? हाव। तो एक म एक सत्य कूचू, तम बेटे सेन हात जोडन नम्र विनंती छ मार। आपणे मोक्षेर वाट होन दकाळे सारू तम सेन बोलो म कूचू। काकाजी, अंकुश काका, सीताराम, अंकुश, साहेबराव, लक्ष्मण महाराज। सेन बोलो, लाज करेर काम छेई चात, हा? हा। हा। लाज कोनी करायला महाराज? ओम पार्थाय बोलो। ओम पार्थाय। प्रतिबोधिताय। प्रतिबोधिताय। भगवंता नारायण सवे। भगवंता नारायण सवे। व्यासेन ग्रंथितं। व्यासेन ग्रंथितं। पुराण मध्येम भारतम्। पुराण मध्येम भारतम्। ओम नमो शिवाय। ओम, अरे वा, नमो शिवाय। ओम नमो शिवाय। ओम नमो शिवाय। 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 सेवालाल महाराज की जय। हे ढेगो होणं ऊंच करो। हा, ऊंच कर नाक नी होत। हा, मुंडो ऊंच कर नाक। हा? जम जावो सर। हे मा आपण कहा के लगाड़ो मा? हा। बळीराम महाराज। बोलो। म का केन लगाड़ो सेर मुंडेती। अतरा मनक्या मुंडेती शब्द मुंडे माई चले गे। वा। देवेना चमकणू लागच अंग। वा, वा, वा। येम सदा वन धोको लगाड़ सकेनी। हा। बाबासाहेब, येम सदा चमकच होती। हा। आणि वरेच करता मार मुंडे मार अशाच मार। हा। की मनक्या तो जान तो सेज जारेचा नी रे। वा, वा, वा। आणि सेज केरेचा। हा। पण मार गुरुवरे परशुराम माऊलीर करपाती कूचू म। हा। हाव मूर्ती चली जाय रे। सेवेन सांभळो। हा। कीर्ती लार रे जाय रे। वा, वा, वा। मूर्ती चली जाय रे, कीर्ती लार रे जाय रे। हनु। हे मूर्ती चली जाय रे, कीर्ती लार रे जाय रे। आर मूर्ती चली जाय रे, सेवालाल महाराज की। हनु। हे मूर्ती चली जाय रे, कीर्ती लार रे जाय रे। कीर्ती करणा चलगो सेवालाल। वा, वा, ओ। हरी महाराज, कीर्ती करणा चलगो सेवालाल। जगे सारू प्राण देना को रे। वारे गावण्या। मूर्ती चली जाय रे, कीर्ती लार रे जाय रे। आपण काचा काकी मार स्वर्गवास हेगी। वा। म अंतकळेती कूचू, मरेनी। वा, वा, वा। विश्वासेती कूचू मारोती, म मरेनी मनक्या। वा, अमर छ। मनक्या अमर रच काका। वा। की आई हे शरीर छोड दसी जुनो। वा, वा, कुडी छोड दस। आणि नवो का पकडसू? वा। पण वन काई करू लागे, करणी कशी चावच। हा। और नाम काई करू लागे? हा। मूर्ती बळ जाय हो। अरे वा। कीर्ती करणा। मारो जको कोचू कीर्ति सारू। म हेव वदाळगी मन गाळी कळेनी। वा। म दुसरेन कशेन कू? काका, म हेव वदाळगी मन गाळी कळे। म मर जाय मार कीर्ति रिये नी जरा जरा। रे जाकर आशा वाटच मन। हा, रच महाराज। रे जाओ, रे जाओ। हेलो। कीर्ति रे जाओ। ये भजनेबद्दल हमारा आंसाबाई बबन राठोड, बबन महाराज येन 51 रुपया देणगी दच, उदी एखादी ती, सेवाभाया जिताभाया वरकाडी सुखी ती। वा। आणि हे म्हणे आशा काही वाटच। मार भाणजो बाबूराव, हाई वस्तू जे लाज मन आज कळोच। की मन मालमच छे नी। वा। करते रेणू मनक्या उपेग रेणू लागच। हा। की आपण मनक्या तर मोजानी होत राहच। वा, वा, वा। तो काही कोण लागायचं? हो, करिता कविता तू रे दयाळा। मनक्या। निमतेरो पुतळा। निमतेरो पुतळा। आपण से आत गोळा हेगे छा। वा। केर भरोसे पाय मेलचा? राम कळच काय? हाव। केर भरोसे पाय? सुवास सालरोज करन आवगे। कोणी का? वा, वा, वा। सुवास न रे भावते काय रे? कसे ना? काकीर सुवास सले को आपण बाण नाके। वा। हाऊ ईश्वर छ। सोगे तरी चाल, लोक काका। हाव। सोगे तरी चालच। वा। गाळी दिने तरी चालच। वा, वा। आणि लढाई की तरी चालच। अब एक वात कू काय मग? हा। मार होटे साहेब ध्यान रखाडो। हा। बळीराम महाराज। राम। हरी, मार साम देखतो जो राई। राम। होट काई कररो छ? हा। र केती मुंडो फाटच। वा। म केती मळच। है तो कळच नी। हा। ये वात तमेन कना कळी? मर जाय। आणि दुसर वात कू काई बारकीस? हा। केन बताऊ काई? होटे साम ध्यान रखाडो आगळे। हा। ताडीन, ताडीन, ताडीन। इतका आवाज। लागच काई होटेल? हा? ये वात कना कळी? ये आवाज कळच। हा। जी होटेल होट लागे नी। वा, वा। अन मारो, अन तारो, मारो, अन तारो। निमतेर, आपण निमतेर चालेल लोक। वा, वा, वा। निमते सारू आमेचा। हा। एक करिता करी। हे गावड्या। कुण मर जाय, कुण रे रोगेती। आवडा भला मनक्या केती मरो। बेमारीना नाम छेनी कती। ध्यान देन सांभळो। कुण मर जाय, कुण से रोगेती। हाती मरगो कीडी काटी जेती। बेमारी नाम छे लक्ष्मण महाराज कती। वा। कुण मर जाय, कुण से रोगोती। वा, वा। आवडा बला हाती मरगो कीडी काटी जेती। वा, वा। काई किंमत कमी सोर। हाव। आणि एक वात कू काई? मोत याव वळटे पगेती। बेटा यांगण बाप लारेती। शेडा हिडरा बुडा उभा रे। सगळ्या भेटोय। मोत याव वळटे पगेती। लगेती। हा। बेटार आंग बाप जाणू। हाव। ही नेम शास्त्रेरो छ। वा, वा। बापेर खांदे बेटार दुःख हे जावच। हाव। बाप बेटार खांदे जाणू लागच। ओन दुःख कच। हा, बेटा जारेच महाराज। हा, पण काहीच कत जारेच कोई कळरो कोनी नी म्हणा। वा, वा, वा। ई काय जारेच? हा। एक सागर छ, ई संसार सागर छ। ध्यान कराला रे माया रे सागरे। बारीक सांभळो बारीक। ध्यान करालो रे। हा। रे माया रे सागरे मा। हो, 1000 छोरा छ बापेन। बापू रे बाप, भाणजो। 600 तांडरी छनी बाबा वोन। बापेन पाणी कोनी पराये रे। तू काय संसार करतो? हो, 1000 छिया। वा। 600 तांडरी। हा। आणि बापेन पाणी कोनी पराय। वा, वा, वा। काय करे आवचो तम संपत्ती करा? हाव। संपत्ती कस करून लागे? हा। आपण संपत्ती जाय कसो? वा। हमार महाराज येवलेसे रो लावलेसे दोन। अरे, हाऊ चावच। हाव। जनावर उधार वच। हा। मारे दोई महाराज मार प्रेमी मनक्या। वा। मना अति आवाज दिनो काका जन मका मार प्रेमी आवगे, कारण मार सीन वा। मन चाले कोनी जारो तो। हा। लकडी ओत मेल मेलो छी। हा, मेल मेलो छी। ट्रॅक्टर, ट्रॅक्टर ना काढे का मत मेल आहे। घोडे नाही वजाटे प्रेमी आवगे। जो आता भेटे साव, वाट पाय उभा। भेटीचा। वा। आपला छिजार बाप देखली तर रे बेटान। आखी रे माई ती धारे चालना। हानू बोलारो रे। हा। हे आतानी बोलरो रे, माया रे सागरे मा। हो, आपला प्रेम रच एक। वा, वा। एक दन काय हो? हा। डोकरी डोकरा रिक्षा गे। वा, वा। जोडा, जोडा काका। हा। डोकरी बोलेनी, बाटी नाक नाक, बापू। खा रेणु को खा लेणु। बापू, डोकरी डोकरा रिसावच। हा, अरे, हा, पहिला ना, मुको, आपण तो रिसावनी। वा, वा। पण तू जो ढाकण मेलता। हा। आवा डोकरा, बाटी, वा, खाल, खा रे तो खा लेणु। हा। ढाकण मेलता डगर जाणू। वा। भर में बोलावू। एक दन काय के डोकरा, अब काई करणू का, डोकरी तो बोलेनी, अब काई करणू? जको बरसात दे दाड़ो गार वारो रे। हा। डोकरी चले गई पाणीन। वा। डोकरा काष्टा काढन चुलेम घाल दिनो। हा। चुले अंगार तापत, तातो करच पाणी। हा। अब डोकरी चली आवा। याडी एक लागो। चुले कन डोकरा बेटोचा धूक निकळरोच का लागो ई। डोकरा बळे शहरी निकला बा। हा। सन्नक सन्नक चली आई, पण बोलेर हिम्मत कच होत। हा। बोलेर हिम्मत ही जावच। जणू का न बोलूची तो मारो धणी, मारो धणी मरच। हा। आणि बोलू काय करे वाटच का लागो मना। हा। ए, धोती, धोती, जणू काय काय। अब बोलली मोती। वा। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।